मन को शिवाला करके, सांसों को माला करके, मन को अजी सुनतानी न जाने कहाँ चल गई ले। मैंने जपा है तेरा। हे भगवान, अब हम का करी इनकर। गांव के लोग सही कहल बाड़े, कहीं पागल तो ना हो गई ले। अरे ये सब करे के रहता हमके ब्याह के काहे ले आई। बंद करी सब। हमरे घर में आज तक जौन कुछ भी बा ऊ सब महादेव के ही कृपा से तबाह। का देले बाड़े आपके महादेव जी, ऐसन का देले। फिर से आ गए लो। देखा, आज उधार मांगी, लेकिन ओके आज उधार ना देवे के बा। देख रहल बानी महादेव, अब तो आप ही चाहब तो हमरे घर में चूल्हा जली। ऊ भक्तराज नहीं खे, ठगराज है। हाँ, सही कहला। अच्छा तो यह बा कि ओकरा के हमार गांव से बाहर निकाल दिहल जाए। कोनो भी प्रकार के संकोच मत करी भक्तराज जी। इमे संकोच कैसन, इतना स्वादिष्ट और पवित्र भोजन तो बहुत मुश्किल से मिलेला। प्रणाम भक्तराज जी, ये गरीब पे थोड़ा सा कृपा कर देती तो आपके बड़ा भला हुई। भोला भंडारी, शिव भोला भंडारी। तू बाड़ा के सच सच बता काहे नहीं देत हो? तू के बड़ा? तो के हमार सौगंध